के कोई महाराज निकलिया। खमा। धके कोई हियाळ बैठो। अरे। के महाराज, पगे लागूं। खमा। महाराज होमी नी जोयो। अरे। हियाळ कियो, महाराज, कदी काम पड़े तो बंदे ने याद करजो। तो ही महाराज होमो को जोयो, एणु मारे कऊं काम पड़े। अरे। धके गया ने एक पिंजरे में शेर बंद। खमा। शेर दाढ़ कनी। अरे। महाराज, पगे लागूं। महाराज ने मन में फोम आयो, भाई शेर ही पगे पड़े, के भाई सिरंजी रहो। अरे। मौज किए जाओ। उणे शेर कियो, बापजी, कऊं मौज करूं, थे ब्राह्मण हो, मारे टीपणो देखो के दिनमान देखो के? अरे। महाराज कियो, थारे दिनमान भाई मंगळ शनि तन भेळा लागोड़ा। अरे। उणे कियो, बापजी, आजाद जीव हूं, इण पिंजरे में बंद हूं। खमा। अन आप आयोड़ा। अरे। हनवे मंगळ शनि नी उतरे तो बापजी कदी उतरे? अरे। महाराज के काई करणो? के बापजी, इण पिंजरे ढकणो खोल दो। खमा। महाराज के रे कालो यो ढकणो खोलूं जणो थू मने खाई। अरे। के थोरे मारे बीच में भगवान, हूं थाने खाऊं कोनी। महाराज रो हियो पळक लग्यो। अरे। महाराज है ते जणो संत तो परमार्थी जीव है। खमा। दया आ गई। हिये में पळक लग्यो, क्यों तरवर सरवर संत जन सोता बरसे मेह। अरे परमार्थ रे कारणे स्यारूं धारी देह। महाराज ने दया आई जको महाराज पिंजरे ढकणो खोल दियो। खमा। शेर निकलियो बारे। अरे। दाढ़ कीनी। खमा। महाराज रे ओने उग्या। अरे। शेर के महाराज, थोड़ा ऊभा रेजो। अरे। महाराज के भळे हमें कऊं करे? खमा। के महाराज, हमें एक बात है। अरे। आप कहता थने मंगळ शनि लागोड़ा। खमा। पिंजरे ढकणो खोलियो तो मंगळ शनि मने तो मैं उतर गया। उतर गया बापजी, उतर लागा किने? अरे। महाराज के भाई किने लागा? के महाराज, थोने लागा। अरे। महाराज के भाई यूं कीकर, कोई धोळा मिनख पंच घणी बैठा, हालो उठे पंचायती परी कराऊं, फैसलो परो कराऊं। अरे। महाराज ने याद आयो हियाळ। खमा। के हियाळ के तो कदी अबकी पड़े तो याद करजो। अन ओ बेटो हमें पड़ियो न मारी झड़ाप तो हमें खत्म कर दे। खमा। महाराज कियो हालो शेर ने, के शेर कियो हालो, कईं मोड़ो वे कोनी आपणे। अरे। हमें हियाळ री दर माथे गया ने हियाळ महाराज ने आवता देख गया ने हाथे शेर ने आवतो देखियो। खमा। हियाळ के रे, एक तो महाराज आगे मैं रोमा सोमा किया, बोलिया कोनी। अरे। एक आ पळा भेळी लियोड़ी ने केड़ा आवे। अरे। कने आया ने हियाळ पगे पड़ियो, महाराज पगे लागूं। महाराज दोई हाथों हूं, सिरंजी रहो, मौज करो। हियाळ के रे, महाराज पहल के बोलिया ही कोनी ना, हमें डोडा आशीर्वाद दे। अरे। महाराज रे कोई न कोई काम है। खमा। अने हियाळ कियो शेर ने के मोमा, थोरी पगे लागूं। अरे। शेर के भाई मौज करो। के मोरे है जो मोमा, आज थोरो न महाराज रो कीकर आवण होयो? खमा। शेर के भाई देख, महाराज ने पूछ। अरे। के महाराज पूछियो, महाराज कीकर आया? के भाई थारे मोमो होता पिंजरे में बंद। अरे। देखो मने कियो टीपणो देखो, मारे दिनमान देखो, जो मैं देखिया इने दिनमान। अरे। देखो वे वो तोड़ बाग कर जोड़ करी, जणो मैं कियो थने मंगळ शनि लागोड़ा है। ओ मारे घणो धोळी होयो। खमा। जणो मैं पिंजरे ढकणो खोल दियो। खोल दियो ना, हमें पंचायती पड़ गई, हमें ओ के मंगळ शनि मने उतर गया, उतरने लागा किने। अरे। उणे शेर कियो, राम राम जीतवा, थे महाराज कूड़ बोलो। अरे। थारे जिनोई पहरियोड़ी गळे में। खमा। अन महाराज थे कूड़ बोलो। अरे। मारे मोमो कीकर पिंजरे में बंद होता, हूं कीकर मानूं आ बात? खमा। शेर के भाई होतो तो पिंजरे में। अरे। के मोमा थे कूड़ बोलो, जंगल रा राजा बाजो कूड़ बोलो मुंडे। अरे। के ना भाई बंद होतो। हूं कीकर मानूं मोमा, इतरो मोटो शरीर, थे पिंजरे में कीकर आया? अरे। होता तो मने बड़न बताओ हालो। खमा। हमें शेर ने महाराज ने हियाळ तीनों होया रवोने पाछा। अरे। शेर बड़ियो पिंजरे रे मोई। मोय, मो बड़ियो भाई इयो बंद तो। के मामा अजे थोरे पूंछ ने बारे दिए। अरे। जको को पिंजरे रो ढकणो लगेड़ो तो खुलो तो? अरे। के ना, ढकणो दियोड़ो तो, तो देन तुम्हार करो शरीर मो आवे को आवे। खमा। दियो ढकणो आडो। अरे। के इयो बंद तो। के अजे मोमा मानूं कोनी। अरे। महाराज पूछियो, महाराज अठी आजो। खमा। वो पिंजरे ढकणो बीड़ी रे बाद में करनाळो लगेड़ो तो खुलो तो? अरे। के करनाळो लगेड़ो तो। तो हियाळ के फुर्ती में मारो कन बाळो कन बाहर निकलियो, भड़ भोंग भेळा कर दे। अरे। ओ के बेटा मंगळ शनि उतरी उड़ा, उतरनी पासा लागे। खमा। अरे यूं मस्ताना काळ ले डरता गावे है वरे रा गीत। गीत। अरे दुनिया डरे ज्यारी कहणी काई है, राम हो जावे भयभीत। भीत। अरे फकीरी कुण जाणे इन संतों री रीत। एड़ो तो सही दुनिया डरे। खमा। इयां मस्ताना काळ ले डरता, काळ ही आगो रे। अरे। और काळूं कदी संत कदी नी डरिया करे। खमा। कदी डरे? संत इन संसार ने छोड़ जावे तो ये हंसता हंसता जावे। अरे। आपे संसारी रोवां ज्यों थोड़ी रोवे। खमा। है, इयां मस्ताना काळ ले डरता गावे है वरे रा गीत। गीत। अरे दुनिया डरे ज्यारी कहणी काई है, राम हो जावे भयभीत। भीत। भगवान ने धूज नी छूटे संतों रे धके। खमा। क्योंकि संत है नी, ए संसार में धर्म अगर संत नहीं वेता, अरे। तो धर्म लावतो कुण? खमा। राम जी री पहचान करावतो कुण? अरे। क्योंकि राम जगत के पिता है, संत जगत के पूत। पूत। और संत नहीं होते जगत में तो राम जात निपूत। अरे।